मोला लगिस कि तुमन चोर ढोर हरो अउ टूरी मन ला पकड़े बर निकले हो, तेकर सेती टूरी मन के बारे में पूछत हो। का होगे? काबर चिल्लावत हस कुकुर? कोन हो गा घर में? कोन हरो बे साले हो? कोन हो गा? बाहर तो निकलो, कोई हो का घर में? का होगे बे बता, का चाहिए बे तुमन ला साले? सुबह सुबह ले राम राम के बेरा म आ गे तुमन। ए गा, हमन टूरी खोजे बर निकले हन, त तुंहर घर टूरी मिलही का? चुप बे, तुंहर ऐसी की तैसी हो। साले तुंहर घर तुंहर माँ बहिनी नहीं है का बे? तुमन साले काकर टूरी खोजे बर निकले हो? काकर टूरी गुआ गे हे बे? नहीं गा नहीं, ते गलत समझत हस। ये दे टूरा हेबे ना ये दे, त एकर बर टूरी खोजे बर निकले हन, एकर शादी करबो ना ए साल, तेकर सेती। अरे बेटा, त ऐसे बोलो ना त रे। मोला लगिस कि तुमन चोर ढोर हरो अउ टूरी मन ला पकड़े बर निकले हो, तेकर सेती टूरी मन के बारे में पूछत हो। वैसने समझत रहे हो रे मैं। बच गेन बे, बोलडा मुंह के आदमी, नहीं ते डोकरा हा हमर कुट कुट के मार डारतिस अभी तक। कुछु केहो का बेटा? नहीं गा नहीं, कुछु नहीं। आओ ना त रे बेटा हो, अंदर बैठो। मोरे टूरी हेबे अभी शादी करे के लायक, उही ला देख लूहू। हाव गा हाव, ले चल। ए वो बनवारीन, कहाँ हस वो? का होगे? काबर चिल्लावत हस कुकुर माँ कर असक? हाव, मैं कुकुर हों, अउ ते मोर कुतिया हस। जा, बिल्ली ल भेजबे। ए दे सगा हे हमर घर, ए हमर बेटी ल देखे बर। जा, बुला के लाबे। हाव ले, बुला के लानत हों। हाव ले जा। बैठो ना सगा हो। हाव, हाव ले बैठत हन। त बेटा हो, एक आध झन सियान मन नइ लाते हो जी, तुही मन लइका लइका मन आगे हो। सियान मन अभी कोई नहीं हे गा, सियान मन अभी बिजनेस में बिजी हे, तेकर सेती हमन आगेन। का बिजनेस में बिजी हे बेटा तुंहर सियान मन ह? कहीं नहीं का, ओ धान डुवई, भारा डोहरई, मिंजई, इही में बिजी हे ना, तेकर सेती अभी नहीं आइस गा। ले बेटा, कहीं नहीं होय जी, तुमन तो आगे हो। त बेटा हो, एमे से कते लइका हरो रे, जे मोर बेटी ल देखे बर आए हो? ये दे लइका हरे गा, ये दे हे, ये दे पीला चुंदी वाले लइका। चुप बे कलवा साले, तोला चुंदी अउ टोपी नजर नहीं आता बे साले। ये चुंदी हरे टोपी हरे बे साले, चुंदी ल टोपी कहथस, टोपी ल चुंदी कथस का बे साले? टोपी हरे टोपी, पीला कलर के। ले भाई मोला, गलती होगे भाई, गलती होगे। त बेटा, का नाम हे जी तोर? मोला? हाँ बेटा, तुला पूछत रे, का नाम हे तोर? अरे नहीं गा, मोरे नाम हे गा मोला। मोला मोर नाम हे। मोर नाम में मतलब मोला हे, मोला, मोला मोर नाम हरे। त बेटा मोला, कतना पढ़े हस बेटा ते ह? नहीं गा, मैं तोला काबर पढ़हूँ गा? मैं तो स्कूल जा जाके पुस्तक कापी पढ़े हूँ गा। अरे बेटा, मोला लगिस कि तेहा कुरिया म खुसर के पढ़े होबे। नहीं गा नहीं, कइसे बात करथस गा तेहा? ये कुरिया म खुसर के काबर पढ़ही गा? ये ह तो स्कूल जा जाके पढ़े हे। अरे, अरे नहीं बेटा, मोर कहे के मतलब हे कि तेहा कहाँ तक पढ़े हस, कौन से क्लास तक पढ़े हस तेहा? ले ना गा, तुंहर टूरी ल बुलाओ, देख लेतेन त अच्छा होतिस, ओकर बाद करत रहबो विचार विमर्श। हाव गा हाव, ले बुलाओ तुंहर टूरी ला। ए वो बेटी टुनटुन, जल्दी आवो, ए टूरा देखइया मन आए हे, तेल तोल देखे बर तरसत हे। हाव बाबू, आवत हों। ले बेटी, ए दे सगा मन ला चाय दे। हाव बाबू, हाव। ए दे चाय। त नाश्ता में बड़ा भजिया नहीं बना हो का? नहीं हे का बड़ा भजिया? हेबे ना, पहली ये चाय ल पी, मोर होवइया डौका के जी छुट्टा संगवारी। एती ला एती, मोरो कोती, मैं चाय के एकदम ढोरहा हूँ। ए दे चाय, तोला देख के लगत रहिस कि तेहा ढोरहा हस कहिके। ए दे जी, मोर होवइया डौका तो बर चाय। हाव दे। ए दे चाय। हाव दे। अबे कलवा, टूरी मोला पसंद हे बे, टूरी बम हे बे। टूरी हमन ला पसंद हे गा, ये रिश्ता ला आगे बढ़ान का गा? अरे बेटा, रुको ना रे, रुको ना, अतना का जल्दी हे? अउ कुछु कहीं पूछन दे मोला, फिर देखबो ओकर बाद। हाव गा, हाव ले पूछ। त बेटा, कहाँ तक पढ़े जी ते ह? मैं 12वीं तक पढ़े हूँ गा, 12वीं तक। का? ते 12वीं तक पढ़े हस? अउ का काम करथस त बेटा? बिजनेस करथों गा, बिजनेस, घर बैठे बिजनेस करथों मैं हा। का बिजनेस करथस त बेटा, बता ना जी। कहीं नहीं गा, वो बाटी के बिजनेस करथों गा, बाटी के। का कहे बेटा, बाल्टी के बिजनेस करथस? कैसे मतलब बाल्टी के? बाल्टी नहीं गा, बाटी भौरा के बिजनेस करथों गा, बाटी भौरा के। कइसे बे साले हो? साले तुमन बांटी के बिजनेस करथो बे? साले तुमन घर के मन, तोर दाई बाबू मन ला अउ कुछु बिजनेस नइ मिलिस बे तोला करवाए बर साले? चल बे भगो इहाँ ले। साले हो, कहाँ कहाँ आ जाथो तुमन ह? साले भगो, नहीं चटनी बना दूँ तुमन मन के। ए गा, ए गा, अगर चटनी बना डारबे त हमरो घर भेजवा देबे। चुप बे, तोर ऐसी तैसी कलवा। चलो बे इहाँ ले साले हो। चलो ना बे साले हो, काबर बेशरम अस खड़े हो बे?